वेलकम बैक नाज़रीन। बुलेटिन की शुरुआत कंदासीं हिन अहम ख़बर सां। पाकिस्तान क्रिकेट बोर्ड कोरोना जा केस वधण सबब PSL के 6 एडिशन के मुलतवी करे छॾियो आहे। अहम ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया। पाकिस्तान क्रिकेट बोर्ड कोरोना जा केस वधण सबब PSL के 6 एडिशन के मुलतवी करे छॾियो आहे। पाकिस्तान क्रिकेट बोर्ड ऐं टीम के मालिकनि विच में एक वर्चुअल गॾिजाणी थी, जंहिंमें PSL के बिना देर मुलतवी करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। अहम ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया। पाकिस्तान क्रिकेट बोर्ड कोरोना जा केस वधण सबब PSL के 6 एडिशन के मुलतवी करे छॾियो आहे। खबर अवां ताईं पहुचायूं पिया। पाकिस्तान क्रिकेट बोर्ड कोरोना जा केस वधण सबब PSL के 6 एडिशन के मुलतवी करे छॾियो आहे। पाकिस्तान क्रिकेट बोर्ड ऐं टीम के मालिकनि विच में एक वर्चुअल गॾिजाणी थी, जंहिंमें PSL के बिना देर मुलतवी करण जो फ़ैसिलो कयो वियो। तफ़सील मालूम कंदासीं कराची में नजीब नाइच खां। जी नजीब, वधीक आगाह कजो, छा अपडेट्स आहिनि? जी बिल्कुल बिशारत, PSL जो 6 जो सेशन है वो मुलतवी कयो वियो आहे ऐं पाकिस्तान क्रिकेट बोर्ड ऐं PSL जा जेके टीमनि जा मालिक आहिनि उन्हनि में हिकिड़ी आम गॾिजाणी थी। उन बाद बाज़ाब्ता तौर इन जो फ़ैसिलो कयो वियो ऐं ऐलान भी इन हवाले सां कयो वियो आहे। ॿुधायो वियो आहे त 7 जेके केस आहिनि मुख़्तलिफ़ रांदीगरनि खे कोरोना जा रिपोर्ट थिया आहिनि। उन बाद इहा गॾिजाणी थी ऐं गॾिजाणी में इहो फ़ैसिलो कयो वियो। इन खां पहिरियां बि जेके ॿियनि मुल्कनि मां कुझु रांदीगर आयल हुया उन्हनि खे बि कोरोना थियो, पर उहे वापसि हलिया विया। हाणे छाकाणि 7 कोरोना जा केस ज़ाहिर थिया आहिनि, इन करे पाकिस्तान क्रिकेट बोर्ड ऐं PSL जी टीमनि जे मालिकनि जेको आहे इहो फ़ैसिलो कयो वियो। PSL जो 6 जेको एडिशन आहे उहो 20 फरवरी ते शुरू थियो ऐं 14 जेके रांदियूं आहिनि उहे खेॾियूं वयूं आहिनि हींअर ताईं। उनखां अलावा इस्लामाबाद यूनाइटेड जे चयन, लाहौर कलंदर जे 1 ऐं कोयटा ग्रेजुएटर जे 1 ऑफिसर्स खे भी जेको आहे कोरोना जी तस्दीक थी वई आहे, जे करे PSL जो जेको 6 सेशन आहे वो मुलतवी कयो वियो आहे। जी ठीक है नजीब, वॾी महिरबानी तफ़सील खां आगाह करण लाइ।